हालेलुया हालेलुया वडा हालेलुया हालेलुया म्हज्या मोगाचनो ह्या रितीचे तिसऱ्या दिसाचे विशेष आराधन जावन आसा तुमच्या हर एकल्याच्या गरजा खातीर ह्या वेळार मागतले हालेलुया त्या 4 वरां पर्यंत पावस आसता पडना अशें तुम्ही बसता ते जण एकले विशेष मागा जॉब चॅप्टर 42 वर्ड्स 2 सगळे म्हणया तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून आणि वडा तळ्यान तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून वडा तळ्यान तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून जाणा तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून जाणा हांव तुझ्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतोल करतलो हांव काश्याच्या दाराची फूड करतलो आणि लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो हांव तुका गुपित दिरवी आणि लिपोन दवरलेली संपत्ती दितलो हे परी हांव सर्वेस्पर म्हण तुका खळीस जातले तुका नावान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हण तूं वळखतलोय पर्वत हांव म्हजे दोळे उबारता खंयतावन येता म्हजो आधार सर्व वडा तळ्यान म्हणया देवाचे उत्साह आणि मागया वळा सर्ग आणि संसार तो तुझे पाय निसरूंक दिवचो ना जो तुका राखता तो निदाना ना इस्रायलाचो राखणो निदाना जमेना सर्वेस्पर तुजो राखणो तो तुका सावळी दिता सर्वेस्पर तुझ्या उजव्याक आसा दिसाचो सूर्य तुका भात करचो ना आणि रातचो चंद्र तुका त्रास दिवचो ना सगळ्या वायटांतलो सर्वेस्पर तुका राखतलो तो तुजो जीव राखतलो तो भायर भितर सरतना सर्वेस्पर तुका राखतलो आता आणि सदांकाळ हालेलुया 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 जाणव्याच्या पुस्तकां 15 ओळ 1 वडा तळा म्हणा कोणा काणी गान जाला तुमचं एक हात वयर उबारून वडा तळा म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत वडा तळा म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत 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 तुझी भुरगी असं कष्टीत आसा तुझ्या भुरग्या काम ना कष्टात आसात आज जबर समस्या येयला यावेळी सगळं ते समस्ये जेजूच्या तुझ्या तकलेच्या मातेच्या कसं पायांची नाक्षी पिडा खंयची पिडा आसा अस्कत आसा असमाधान आसा रिणार आसाय आता गेला का पोता पावना कष्ट तिसरा आसा यावेळा मागता असताना प्रत्येक तरा सर्गीची सगळं तुका स्पर्श करून दे तो जेजू तुका आपटे आसा तो जेजू तुका फेकयते आसा तो जेजू तो गुण करते आसा ह्या जाग्यावर मागतालो जेजू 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 चमत्कार जेजू पेद्रो आणि जुआव त्या दिसा सिनेगोगातान भायर येता आसतना त्या थोंट्यान त्या पिडे आसतना मागले वेळार म्हज्या हाताक कितेंय घाल म्हणून सांगले वेळार बगाडो सुमिया ताणी तुझे नाव काडले पेद्रो म्हणालो म्हज्या लागीं बंगार ना म्हज्या लागीं रुपे ना म्हज्या लागीं दुडू ना म्हज्या लागीं आसा एक भोव पवित्र नाव जेजू नजरेन हाच्या नांवान हांव फरमायता उठ आनी चल उठ आनी चल ह्या घडये सुमिया तुझ्या भोव पवित्र नांवान भोव पदवेदार नांवान भोव सत्यवंत नांवान या संसारांतल्या सर्व पिडेस्तांक गती दुखी नासल्ल्यांक सर्व त्याच्या वाईटाक सांपडल्यांक सर्व दुश्मनाच्या बासांतले तांकां राख ह्या घडये सर्व संकली तुटून पडोवन दीत ह्या घडये सर्व बांदपा सुटून वचून दीत ह्या घडये सुटका लाबोवन दीत सुमिया तुझ्या भोव पवित्र नांवान सुमिया तुझ्या बळवंत नांवान तुझ्या सत्तेन तुझ्या बळान तुझ्या भोव पवित्र नांवान हांगासर हर एक आत्म्याच्या घडी आंबड सुमिया हर एक काळजाक आंबड सुमिया हर एक काळीज तुझ्या पांयां येऊन हर एक काळीस कन्वर्ट जाऊं दी हर एक आत्मे कन्वर्ट जाऊं दी हर एक आत्मे तुझ्या पायांतळ येऊन दी हर एक वाईट सगत अंगातावर ह्या घडये तुझ्या भोव पवित्र नावात सोडून वचून दी हर एक वाईट सगत हर एक वाईट सत्य जी कोण वाईट सत्यांक लपतल्यांत जी कोण दुसऱ्या सत्य फाटल्यान गेल्यांत सोम्या जेजू ह्या घडये तांकां समेस्ता तुझ्या पायांतळ आमी समर्पण दिता वी सरेंडर जीसस वी सरेंडर एवरी evil spirit we surrender every evil that is in us we surrender every sin that is in us
Yes, Lord Jesus, Jesus, Deliver Jesus, us, heal. every Right body now, just- deliver them, Lord. Jesus. Jesus, Jesus, Jesus. स्वामी आज Jesus. तुझ्या बहु Jesus. पवित्र रक्तान, तुझ्या बहु पवित्र अमोलिक Jesus. रक्तान, Jesus. या घडीये सर्व संकले Jesus. तुटून पडो, Yes. सर्व संकले तुटून पडो, वैसम्या. सर्व बंदपास पैस होसंदी, Jesus. हर एकल्याच्या आत्म्यात Jesus. असती, बंदपास आणि सर्व शक्ती सुटून होसंदी समया, Jesus. हर गाज येसू, हालेलुया, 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 हालेलुया. Oh, precious blood of our Lord. Oh, precious blood of our Lord. Oh, precious blood of our Lord. Oh, precious blood come upon us. Let your precious blood, Lord, heal us. Let your precious blood heal us. Let your precious blood heal us. Let your precious blood heal right now, Jesus. Let your precious blood heal right now, Jesus. Right now, Jesus. Let your healing power, Jesus. Let your power, Jesus. Let your power come. Let your mighty power. Mighty power. Mighty power. Mighty power come. Mighty power come. Mighty power come. Holy fire come. Holy fire come. Holy fire. Holy fire, Jesus. Jesus, Jesus. Oh, precious blood, heal us. Oh, precious blood, come upon us. Oh, precious blood, come. Oh, precious blood, heal us. Oh, heal us, Jesus. Praise, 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 Jesus. सुटका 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 जेजूच्या नावात जेजूच्या नावात तुका सुटका तुका सुटका तुका सुटका त्यांची सगळं हात लावून जायना त्यांची पदवी त्याची येऊन जायना त्यांची पदवी जायना यावर सोडा कुठे सोड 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 हर गाज येसू हर गाज येसू deliver now Jesus सुटका दी येसू सुटका दी येसू तुझ्या पवित्र नावात तुझ्या पवित्र नावात तुझ्या बहु पवित्र नावात तुझ्या बहु पवित्र नावात सगळ्यांचा सुटका लाभ समया आमच्या मागणे तुझ्यामुळे मागा तुम्ही घेतला नाचला तुम्हीच समका एक वाट दाखवायची म्हणून सगळे लेडीज स्त्री वडता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देहपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या कोणी लहान भुरगीं आसतात हांगा स्टेजीर सोडांगा जागो आसा हांगा आमच्या हांगा जागो आसा ताणें बसचेत हे ल्हान भुरग्यांक भिजोवंक दिना आनी तुमी भिजा नाकात खंय जागो आसा थंय उबे राव पावस पडटा सुवातेर रायटात आमचो वयर बारया म्हज्या मोगाचे न्हू विशेष ते माग्याचे आसा तुमच्या कुटुंबा तुमच्या घराबे तुम्ही हाता घालचे काम तुमचे रीण तुमची गांवचणी तुमची भिरांत तुमची अस्कतकाय तुमची अडकळ्यो तुमची अडचण्यो सगळी येवकर इस्तान त्या सोडवंदरा जेजूच्या त्या समर्पित करया मोगाळ जेजू तुका कळीत आसा तिनी दिसी आमी तुझ्या मुखार रावले हांव जेजू तुवें नांव म्हणून आय जेजू हर एक आमचो मागलो उपकार दिलाय ह्या तिसऱ्या कन्वेन्शना ह्या पावसांत आमी तुका मागता हांव जेजू आमचे मागणे मानून घे जेजू आमचे मागणे मानून घे जेजू आमचे कष्ट परिहार कर जेजू आमच्या दोळ्यांत तुका पुसून काढ जेजू तुझ्या पवित्र आत्म्यान आमकां भर जेजू तुझ्या दैवी शक्तीन आमकां भर जेजू जाता जाल्यार रायटात वयर बारा आणि सगळ्या दादले विश्वासान म्हणा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची
संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीकपणापासून दैविक काकूतच्या तेरसादवर कितल्या लोकांक मागलो उपकार मेळ्ळा या वेळा दोळेदाम दोन्ही हात ह्या काळजादवर जाता जाल्यार आणि कितें जाय ते माग परतून मागया जेजू तुझ्या पवित्र आत्म्यान म्हाका बोल एक वर्ती दैवी सगत आज मुचेर वतय येतो अनुभव करतले सगत आज अनुभव करूंक कुरपाला पय सगळे स्त्रियो म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर कोणातला म्हणया शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीकपणापासून या वेळा माग्या म्हज्या मोगाच्या न्हू प्रत्येक विशेष रितीन आमच्या कुटुंबा खातीर माग्या सगळ्या तरणाट्या खातीर माग्या भुरग्यां खातीर माग्या आर्चडायस ऑफ मँगलोर सगळ्या हांगा आसल्या तरणाट्यांक भुरग्यांक जेजूच्या हातांत दिव्या तांचो फुडार नंदन आसूं दी या लाय हांगा सुवात कितले लोकां तुमकां काम ना कष्ट आसा रीण आसा बिझनेस लॉस जाला सापडोन आसाय अस्कत काय भोगून आसा असमाधान तुवें दिल्ले रीण तुका फाटी मेळना आज कष्ट ते आसाय भिया नाका जेजू बी सांग या समस्यांती पावसांत एक विश्वास तो तांकां उबे रावले तसो तुजो भावार्थ तूं सत मानशी जाल्यार देवाची महिमा पळयतले सत मानशी जाल्यार सत मना खरेंच उंडायच्या रुपान जेजू हजर आसा भाव भयणानो तुमच्या भितर ताण आसा त्या खातीर येदोळ पर्यंत तुमी हांगा रावलात तसो जेजू एक एकला आपडून दी म्हणून सगळे दादले विश्वासान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारे फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खोडावणी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पांचवो खंड दोनी हात वयर उबार जाता जाल्यार हांगा कितली बाबडे तुमकां जण एकल्या जेजू करूबार या माग्या सगळ्या कर्माला आयट या सांगा खातीर या 3 दिसा खंयचे सुण्या पण तांकां भोगन आसतना बरोन वखदाच्या मापान जेजू वर्त्या आशिर्वाद तांकां भरून दी सगळ्या आर्चडायस ऑफ मँगलोर माग्या आमच्या बिस्पां खातीर सगळे ह्या जागा खातीर सगळ्या कॉंग्रिगेशना खातीर हांगा जायते धर्म भयण्यो आसा जायते कॉंग्रिगेशन शिश्टां आसा जावं खंय खंय उबे रावलात तांच्या जण एकल्या खातीर माग्या जेजू तांकां राखून सांबाळून व्हरूं दी तांचें कॉंग्रिगेशन वर्त्या दैवी सक्त्यान भरूं दी तांची पिडा तांचे कश्ट तांचे दुख तांच्यो अडकळ्यो सगळें सोडून आसूं दी दैवी सकत देवाच्या खातीर हांव म्हणटालो
जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत हांगा कर असल्या जण एकल्या धर्म भयण्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत ताजे कर सगळे काँग्रिगेशन जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत आर्चडायसिस ऑफ मँगलोर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत सगळ्या कर तरणाट्यांक जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत सगळ्या कर पिडेस्तांक जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत सगळ्या कर कामनातल्यांक जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची ताणे काकोत हाता गेले कर कामा पोता पावच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत सगळ्या कर ऋणाता सुटका मेळच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत ताचे कर अस्कात काय पयस वेच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत कर हालेलुया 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 जेजू म्हज्या सोडवंतरा जेजू म्हज्या सर्वंतरा जेजू म्हज्या काकळुदरा जेजू म्हज्या काकुळदारा हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता दैवी काकुती दैवी काकुळती हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता दैवी काकुती दैवी काकुळती हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता येवकरिस्तांतलो जेजू येवकरिस्तांतलो जेजू हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें हांव तुजेर जेजू फात येता हांव तुजेर पात येता म्हज्या सोडवंतरा म्हज्या सर्वंतरा हांव तुजेर फात येता हांव तुजेर पात येता हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें जेजू हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें जेजू हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें जेजू हांवें नमस्कार केल्ले जेजू हांवें नमस्कार केलें जेजू हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन हांव तुका फात येता हांव तुका पात येता हांव तुजेर फात येता हांव तुजेर पात येता हालेलुया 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 सर्व वडिलांक वडिलांक आशीर्वाद दी आशीर्वाद दी तांकां राख आनी सांबाळ तांकां राख आनी सांबाळ तांचेर बेसांव घाल तांचेर बेसांव घाल म्हज्या जेजू म्हज्या जेजू तुज्या राखण बडव्या मुखांतर तुज्या राखण बडव्या मुखांतर म्हाका सदांय रक्षण दी म्हाका सदांय रक्षण दी म्हाका सदांय रक्षण दी म्हाका सदांय रक्षण दी सर्व पिडे शिड्यांतले सर पिडे श्रेंतले सर्व अवघडांतले सर अवघडांतले म्हाका राख आनी सांबाळ म्हाका राख आनी सांबाळ हालेलुया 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 आमेन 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 दोन्ही हात जोडया म्हज्या मोगाचेनो तुमच्या भावार्था प्रमाणे जेजू जणेकल्या आपडला निमाणे गायन घेत असताना याजक निमाणे बेसांव दितलो निन्न हागे ನಮಗೆ ದೇವರು ಭುವಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ಯೇಸುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಬರ್ತನ ಮನೆ ಒಡಕಳೆ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ನಿಮಾಣ ಬೆಸೋಯ್ತನ ಮನೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ जेजू आराधन करते बेसांव घेऊया वळा सदा रात्र जेजू आराधन करा वळा ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ दोन्ही हात वैर बारा ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ
हालेलुया